मोर नाम डॉक्टर संजय कुमार है और मैं एसएस मेमोरियल महाविद्यालय में नागपुरी कर सहायक प्राध्यापक हूँ। आज हमें जानब सेमेस्टर 1 में नागपुरी कवि और उकर काव्य के जाने के है। प्राचीन कवि मन कर जे परिचय है, उके जानब हमें। इकर में है कि नागपुरी भाषा, साहित्य और संस्कृति कर आपन मौलिक गुण और आपन पहचान है। नागपुरी भाषा कर प्राचीन कवि मन आपन सब रचना मन में झारखंडी जनमानस कर मर्यादा और निष्ठा समाहित है। जल, जंगल, जमीन, पहाड़, वन, पतरा, इतिहास, धर्म, करम सब के पद्य साहित्य में नागपुरी प्राचीन कवि मन आपन रचना में समाहित कइर हैं। नागपुरी साहित्य कर इतिहास में सोबक से कवि पहिल कवि रघुनाथ नृपति के मानल जायला। भक्ति काल कर शुरुआत में 1626 ईस्वी कर आसे पास इकर रचना मन मिलेला। कवि नृपति राज परिवार से रहें। इनकर नागपुरी गीत मन वैष्णव भक्ति कर भाव है। उ बेरा में चैतन्य महाप्रभु कर आगमन होई रहे। कृष्ण भक्ति कर बहुत गीत कर और इनकर बेरा में शुरू होलक। नागपुरी में बहुत सुंदर राधा कृष्ण कर विरह वेदना के वर्णित करल है। गरज गगन घन घटा, बिजुली चमके छटा, गृह भेल सरस कानन, दुख दारुण है, झूले सदाई कमल नयन। इनकर रचना मन में चंडीदास और बंगला कर प्रभाव भी दिसेला। पोड़ीलो बरखा रीत, बिरहे बेदन चीत, ताई जागे दुगुन मदन, दुख दारुण है, झूले सदाई कमल नयन। भक्ति काल कर दोसर ज्ञात नागपुरी कवि मन में दलेल सिंह, पद्मन दास, रुद्र सिंह मन रहें। दलेल सिंह नागपुरी में लिखैया दोसर राज परिवार कर कवि रहें। नागपुरी में इनकर पावस गीत बहुत सुंदर रचित है। सुभी रहूं श्री जगन्नाथ, भैज लेहूं बैजनाथ, जम को का डरे, लेत नाम लेगी हैं हरि हरे सखी, नाहक मन चिंता का करे। दलेल सिंह रामगढ़ राजा रहें और इनकर आश्रित कवि पद्मन दास रहें। पद्मन दास काव्य मंजरी कर रचना कर रहें और दलेल सिंह कर सन्यासी बेटा रुद्र सिंह ज्ञान सुधा कर रचना कर रहें। ई समय कर बात तो नागपुरी पद्य साहित्य लिखैया कर नाम बहुत लंबा है। धार्मिक, ऐतिहासिक, भक्ति गीत लिखैया पुरना कवि मन में श्याम सुंदर, उदयनाथ शाही, भूपति दीपनाथ, बिनंद सिंह गौरंगिया, द्विज हरिनाथ, महेश राम, गणेश राम, मुकुंद सिंह, देवीदास मन रहें। नागपुरी राजा उदयनाथ शाही कर रचना मन भक्ति भाव कर साथे साथे प्राकृतिक छटा कर वर्णन मन भी 1718 से 1725 ईस्वी कर काल में मिलेला। उमड़ी घुमड़ी घटा बरिसत जोरे भाई, भंवरा भंवरी बिन कैसे रहब घरे। इस समय में राम और कृष्ण कर लीला गीत बगरा मिलत रहे। बिनंद सिंह और उनकर परिवार कर राजा उपेंद्र सिंह देव आदि झूमर संगीत लिखलें। इनकर रचना मन में भक्ति भाव दिसेला। 1700 से 1800 ईस्वी कर काल में नागपुरी शिष्ट गीत मन बहुत मिलेल। इस समय में श्याम सुंदर, उदयनाथ शाही, भूपति दीपनाथ, बिनंद सिंह गौरंगिया, द्विज हरिनाथ, महेंद्र राम, गणेश राम, मुकुंद सिंह, देवीदास, चूड़ामणि सिंह मन रहें। बिनंद सिंह कर रचना में वैष्णव भाव कर प्रभाव दिसेला। एक तन मन करी केवल ध्यान धरी, नौ अनुरागी भेला श्याम, जपत श्री राधिका कर नाम। 1800 से 1850 कर काल में नागपुरी साहित्य जितना विकास होलक शायद एखन तक नहीं हो पाई रहे। उस समय में दिग्गज कवि मन अपन रचना में लिखत रहें। इस समय में दिग्गज कवि बरजूराम, हनुमान सिंह, जय गोविंद, रतन साय, नरहरि दास, अनूप राय, महली दास, कुंजलाल, विक्रम पाठक, किन्नू शाही, जीवन शाह, द्विज कमल, भूपति गोविंदनाथ, बंधु लोहार, भिखू लोहार, बेनीराम महथा, सोबरन साय, रुंगटू मलार, महंत घासी, चमरू विश्राम धनुख मन रहें। हनुमान सिंह 1800 से 1850 तक भक्ति साहित्य के नावा रूप देलें। कोशिला विवाह, मैना खंड, परलय गीत, जरलय गीत, निर्लय गीत, जगन्नाथ खंड, गंगा उत्पत्ति, प्रहलाद चरित्र, श्रवण कथा कर रचना करलें। हनुमान सिंह कर एखन 1 लाख कविता मन है, ऐसन मानल जाएला। नागपुरी प्राचीन कवि कर बेजोड़ हस्ताक्षर हनुमान सिंह के मानल जाएला। इनकर प्रतियोगिता बीच बीच में बरजूराम पाठक से होत रहे। बरजूराम पाठक के हनुमान सिंह कर समकालीन कवि मानल जाएला। एक धाव हनुमान सिंह से गीत प्रतियोगिता में जीत रहें। इनकर रचना मन में लड़का खंड, हापा मुनि मंदिर आख्यान, फगुआ पुछारी मन रहे। बरजूराम हापा मुनि मंदिर कर पुजारी रहें। उस समय में बरजूराम 18,000 नागपुरी गीत लिख रहें। 1831-32 में कोल विद्रोह कर भी वर्णन आपन गीत रचना में कई रहें, जेकर उदाहरण हेठे देल गीत से हमें जान सकीला। 1880 साल करु कवन उत्पात, कोल सब घेरल मकान, सठ लेवे चाहे प्राण। इनकर बादे बेजोड़ हस्ताक्षर नागपुरी प्राचीन कवि कर जयगोविंद मिश्र रहें। 1800 से 1850 तक इनकर जे है काल मानल जाएला। रांची जिला कर टाटी सिलवे कर रहैया रहें। इनकर प्रमुख रचना मन लंका कांड, फगुआ गीत, कृष्ण लीला, कृष्ण काव्य कर बहुत सुंदर चर्चा मन मिलेला। लगभग एखन तक 500 गीत मन है। नागपुरी काव्य कर शिखर में पहुंचाए के लिए इनकर बहुत बड़ा योगदान है। इनकर बादे सोबरन, जे कबीर पंथी कवि मानल जाएला नागपुरी में, इनकर भी प्रभाव बहुत दिखेला। इनकर बीजक पुछाइर, सूरज पुराण मन बहुत प्रमुख रूप से है। इकर बादे गीत लिखैया मन में ललित राम, नरहरि योगी, रतन साय, अनूप राय, विक्रम पाठक, किन्नू शाह, द्विज कमल, जीवन शाह, गोविंदनाथ भूपति, भिखू लोहार, बेणी राम महथा, दृगपाल राम मन हैं, जेकर में बेणी राम महथा कर नाग वंशावली बहुत प्रमुख किताब मानल जाएला। नागवंशी मन कर जीवन काल और सामाजिक सांस्कृतिक रूप उकर में मिलेला। ई समय कर बाद नागपुरी में घासी राम, जे महाकवि रहें, उनकर पदावरण होलक। इनकर बादे तो नागपुरी कर चित्र ही बदल गलक। इनके नागपुरी कर विद्यापति कहल जाएला। इनकर जन्म संवत 1916 में, जे करकट, वर्तमान में चान्हो में है, होई रहे। इनकर प्रमुख रचना मन में राम जन्म, सीता स्वयंवर, शिव स्तुति, सुदामा चरित्र, सुंदरकांड, उषाहरण मन रहे। इनकर नाग वंशावली कर आपन प्रसिद्धि है। इनकर गीत कर एक ठो संग्रह नागपुरी फाग शतक बहुत बढ़िया नागपुरी कर किताब है। इनकर में अद्भुत काव्य प्रतिभा, नागपुरी गीत में ठेठ बोली मन के इमन लानत रहें। इनकर बादे है कंचन। कंचन, इनकर पूरा नाम चुन्नी राम दुबे रहे। ये अपन धांगर कंचन का नाम से लिखत रहें और जिंदगी कर जे सच्चाई है, आपन भी जिंदगी कर सच्चाई है, उके अपन रचना में बहुत ही ठाव देलें। इनकर जन्म बड़का डीह कोराम्बे में हुई रहे। इनकर प्रमुख रचना मन में सुदामा चरित्र, नल चरित्र, महाभारत, लंका कांड, उषाहरण, टाना आंदोलन, शंकर वंदना, तीर्थ वर्णन, आत्म परिचय मन है। लगभग ई 500 गीत कर रचना कर लें। इनकर रचना परिनिष्ठिक भाषा शैली, ललित पद संयोजन और ध्वनि कर प्रयोग बहुत बढ़िया रहे। इनकर पहिल गीत पावस राग कर उत्तम रचना मन है। ई कवि मनकर बादे दृगपाल राम, पद्मन दास द्विज, भोला प्रसाद दास, बालमुकुंद नाथ शाहदेव, बान सिंह, ठाकुर प्रसाद, खड़क सिंह, हरिनाथ साय, लुंदरू दास, बैजनाथ मिश्र, मदन, धनीराम बख्शी, जगनिवास नारायण तिवारी, राधा बल्लभ, शंभुनाथ शर्मा, देवचरण, माली गोपाल मणि मिश्र, दीना कृपाल, चंद्र राय, भवानी प्रसाद, गंदुरा भोक्ता, बानेश्वर साहू, लाल, मनमोहन नाथ शाहदेव, शेख अली जान, भवप्रीता, उमानाथ, दयाल सिंह मन रहें, जेकर योगदान नागपुरी साहित्य कर विकास में बहुत रहे।